जानू हाँ I love you लिखने। I love you. ऊ पे नहीं लिखने आउत, ई पे लिखो, देखो जैसे हमने लिखो। ते चुप रहा। अब पुतरा बनाउने हमें ओंठ, जो मुँह बन गओ कहानो। घेला ही बना देते ना, घेला। Oh no! बन रही। कोई लगे ससुर हो जो कहे भी। चित्त सीखा, चित्त बनाबो, चित्त, चित्त बनाबो सीख रहा है। अकेला खेती किसानी ना सीखियो। ऊको का सीखने कक्का? अब घेला बनाबो तो सीख लो, अब का सीखने है? अगर वे घेला जो नहीं ते बनाओ है, वे साजे बनाउत होते तो कम से कम दो पैसा तुम कमाउते। पैसन को का करने? बहुत दओ भगवान ने, कक्का हाँ पेट भर के दओ पैसा। ओई तो मिटा मिटा हमन की जिंदगी कट जाने। कक्का हाँ खा लो धोए के ससुर हो, इत्तो बड़ो कह दओ, फिर आगे चल के का कहे तुमने? अब ये लो कित्तो खा लो। आगे जाके तुम्हारे पैसा मिटाए, और का करने हमन है? कहो दाऊ। सही कही। बेटा हो, अब तुम सियाने हो। कक्का हाथ नहीं धर। अब सियाने हो गए तो हाथ कहाँ धर? कहो दाऊ। आओ। हाओ सो बेटा हो, सियाने हो गए। अब कछु ऐसो कहो के दो पैसा आवे और घर में उन्नति होवे। उन्नति हो नहीं रही घर में। जब ये दो कोठा आते चार हो गए। अब दो बहू आ जाए, पैसन को का करने? मूड़ई तो खा लो कक्का ने। देखो तो है मोई सास के, लठ से पटाखा केवल लठ से, एक बात नहीं सुन रहे रे। मैंने सास कन हो इतनो लाड़ प्यार दओ, कभऊँ मताई बाप की कमी नहीं खलन दई, लेकिन जे ससुर जब बोलत सो ऐसो बोलत के बिल्कुल जहर उगल रहे। मूड खराब कर दई कक्का ने। ओ कौन दाऊ, मूड खराब तो होई गओ। अकल तो देत नहीं है कि ऐसो काम करो जी में नाम होए। के बिटिया फंसाओ, ऐसी फंसाई जात हैं। जो है काय कक्का से पूछने तो। चल एक एक लगे आ जा भाई, मूड सही होने। दाऊ उन्हें ज्ञान हो जावे, बता सकत हैं। बुढ़ापना होत है ज्ञान, लेकिन अपन नहीं बता सकता। दाऊ, दाऊ, इतई हो घर जान दे, अब कक्का की बहू की आँख। का कह रहा कक्का? तेज है दारू। दारू। कक्का तो ऐसे हो रहो जैसे काकी चाने होए। अपन हाँ चाने लुगाई सो देबो नहीं रहो। तो काला ना दाऊ, लुगाई तो अपन लेके रहे। लेके रहे नहीं, लेके। हाँ, ठीक है, चल। ओके, सॉरी, सॉरी। जो धन ने देख, हम एक क्वार्टर इतना बात के लाने, ठीक है? हम भी है, हम। इतने बात के लाने, ठीक है, का? का होगा दाऊ? अब होगा गदन को मुँह। तो मैं एक बात बताऊं दाऊ। का बताएं यार, मूड खराब है, टेंशन में है हमारा मूड, ठीक है? लेकिन क्या दिक्कत है कि बा उन्हें यार नाई तो कह दई, इसमें वह चकमक आवा मूड। तो बता दाऊ, जो हमारी लुगाई है ना, हाँ। वा नहीं है साजी, लेकिन भौजी। चल आ कक्का, हाँ देखने अब कक्का। भौजी तो कंटॉप लगा दाऊ, कंटॉप। देख जब फोन लगने अब कोई टेंशन नहीं है। हेलो जानू, आज हमें तोय लो हमने, ठीक है? आज कोई दिक्कत नहीं होना चाहिए, कोई अड़ंगा भी आए तो गाड़ी उड़ा जाए सीधी, ठीक? आओ। दाऊ, हमारी की कह दे, हमारी की कह दे। हाँ, एक की, हाँ, संगल वाले आई है, बक्का, कहूँ पूजा, पूजा, पूजा तेरा नाम दूजा, ठीक? ठीक है। आज तो कक्का की जा कही, तुम्हारा घर कहाँ है? घर किते है तुम्हारा? काट दे, काट दे। हाओ, हाओ, हाओ। का बेटा हरो? बेटा। बेटा हरो से बेटा हरो। तुमन के लाने इतने सपने सजाए थे हमने कि हमारे बेटा हैं, बड़े हो जाएं। पैसा दे कक्का। हमारा नइयाँ बेटा। पैसा दे 100 को। नइयाँ। हमें 100 को। अरे नइयाँ रे। छोड़ो। कक्का, लो जितने पैसा हैं, दाऊ है। कक्का इतनो अमीर है, इतनो अमीर है कि अपन जिंदगी भर भी पिए ना कक्का की दारू। तो बढ़ा नहीं सकत। तो बढ़ा नहीं सकत। टाटा कक्का, कोई दिक्कत नहीं, टाटा। अबे यहाँ कक्का, और तुम दो क्वार्टर धर लियो, अच्छे पियो, देसी वाले। अब ऐसे नहीं सुधरने लायक हो। बहुत समझा लो, बहुत कोशिश कर लई हमने सुधारबे की, लेकिन अब तो इनके दिमाग में एक बात नहीं घुस रही है। दिन पे दिन बर्बादी पे उतर रहा, केवल बर्बादी पे। अब कछु दिमाग लगाउने आए। तो बेटा जाए कई? हाँ। देखो हमारे लायक ना कोनो बात जानी ना जाए। जैसा जैसा हमने तुम्हें समझाई, बिल्कुल वैसा ही होवे, ठीक है? हाँ, हाँ, बिल्कुल वैसा ही हुज्जे। हाँ, तो का है कि हम बहुत तंग आ गए बेटा, तुम ही हो जो कि हमारी लाज बचा सकत हो, नहीं तो हम बहुत बेकार बर्बाद हो गए। वैसे ही हुज्जे चाचा, तुम जैसो कियो। बस तो बेटा, हमें तुमसे जाई उम्मीद थी, इसे हम ढूंढत ढांढत तुम्हें तलाशत भगत आए और तुम्हारे तक पहुँचे हम। हाँ। अगर तुम्हें हमारे लायकन की तनक मनक भी फिकर होए कि भाई अच्छे रास्ता पे चलबे, तो तुम्हें बिल्कुल कोनो भी समस्या आ जाए, कोनो भी कैसा भी वो आ जाए, हाँ। तो तुम्हें पीछे नहीं हटने, तुम्हें अपनो काम जैसो जैसो हमने समझा वैसे ही होवे। वैसे ही हुज्जे बिल्कुल दादा, तुम टेंशन ना लो। हाँ बेटा, जो ये अपना गाँव, बस गाँव आ गओ है अपनो। हाँ, हाँ। तै मुँह ढाँक लियो अबे। मुँह तो ढाँके हैं। हाँ तो। कहा के गाँव है जो गाँव देहात का होती में बड़ी पेन ना रहत। हाँ, हाँ। हाँ। जो ये अपनो घर। हाओ, हाओ। चलो। हाँ। काय? कक्का नहीं दिखानो है कल शाम से। कौन गओ? मोए का दाऊ पतो। सासू में किते गओ कक्का? मोए पतो होतो सो बता ना देते, मूर्ख। बैठे हो? जो कौन कर लियो कक्का? ब्याह। कक्का ले आओ नई काकी, मोई आ जाती सो बनती तोरी चाची। दाऊ का कहो जाई कक्का के संगे? मोए तो हो गओ देख मूड खराब। अपन हाँ बिलरुआ बता रहा, वो खुद बिलरुआ है। ना सुन, देख तो जा काकी बन के को आया, कक्का जैसी भोंए जाए, ते भीतर पड़ जाज्जे। नंतर फिर ऐसे में हम कक्का में देता है लाठ। हमें तो लगत क्या भाई देवे। ते जा देख के आ। अबे उन्हें कर तो जान दे। अरे करे जा तो तई दो में हनोरा बगल में। हाँ। का कलजुग चल रहा रे, नए के ब्याह नहीं हो रहा, बुढ़ापन के ब्याह होने लगे, जयमाला डावा के आ गए। वो तो एक कलजुग की जय हो जाए, सत्यानाश है मोई जिंदगी पे। अरे भगवान, अब मैं हाँ खेते जा रहा हूँ। हाँ। इते कोनो के मुँह नहीं लगने हैं, इते आवे, धक्का मार के केवल बाहर निकालिए। हाँ। हाँ, तो मैं जा रहा, डिंडू बेल लो आऊँ ना मोए तो। हाँ। अब हम बताएं ना जी, उन्हें कित्तो परेशान करते दादा, हाँ। बताओ एक ही खो। अब मैं देखत कौन जा आई काकी बन के। काय? काकी। का? काका कौन गओ? जेब में थोड़ी था, वो तो क्यों चलो गओ? तनक शकल दिखा दो काकी अपनी। फट रही है मोरी छाती, बन गई कक्का की काकी, फट रही मोरी छाती। अब सपने से बाहर आ जा, अब सुनो हमारी बात। और जे जो ऐसे बात कर रहे हैं ना, गाना गा, जे बाहर गाओ, ठीक है? मैं नहीं जानत तो कुलच्छन ते ऐसी निकले। तेने ओए! कक्का से ब्याह कर लो। और सुन, जब लो तोरी थी सो ते सुनाउत रहो, अब तोई मोई नहीं है, ठीक है? कर इते से। और सुन, तू काकी लगा, ठीक है? इज्जत से बात कर, मताई सम्मान का, चल निकल इते से। अरे भाग। आदमी नोई मार गओ घर में। दाऊ, तुम्हें बता तो तुम्हारी भी छाती फट जाए। कहे का हो गओ? आदमी सो मर गओ घर में। पहले ते बैठ सीधो। वैसे ही मूड खराब है, ते और ना कहे। हम तो फांसी लगावे जा रहे हैं। का हो गओ कहे? जोन वो काकी बनबे को ढोंग कर रही, बा हमारी होवे भाई लुगाई है। ए तो रोबो बंद कर, मूड सनका ना, ते बिल्कुल चुप रहो। कक्का आ जान दे, हम सब जो हो तुम्हें और रहो, जोन बनने लुगाई बा बना लई तुमने अपनी घर बाई। चल, आ। अरे राम राम पहुंच जाए। जय राम जी मंझले, जय राम जी। जो क्या कहो, एक बात सुनी है हमने तुम्हारी यार। कैसी? हे, हमें तो अचंभो लगो आई बात में यार। बता, बताओ, कैसी क्या सुनी? कहो, तुम्हें शर्म नहीं लगी आई ई उमर में? काहे की शर्म है? ए, हमने सुनी तुम ब्याह कर लिया है अपनो आए। अरे तो लहू में का बुराई दिखियो? ई बात की बुराई है कि दो सियाने तुम्हारे लड़का हैं आए। अरे तो लड़का तो हैं। तो उन्हें कहते यार ब्याह तो सबको अच्छो कहतो। तुम सही कह रहे हो, तुम अपने अंदाज से सही कह रहे, लेकिन हमने अपने अंदाज से जो कहो सो अच्छो करो। हमें तो नहीं अच्छो लगो। नहीं लगो? हाँ। अब नहीं लगो तो का कह दिखियो? कई कई आदमी अपने गांव में बंगनो राखे, कऊ अपने जेठो राखे, कई ठज्जे कोगे राखे, कई ठज्जे मोहल्ला में है सेठ साठ। ये सुनो तो दुनिया राखे, लेकिन तुम तो सोचते हैं हमारे सियाने दो भतीजे हैं, उनके लाने बहू ढूंढते तो अच्छो लगतो यार। उनके लाने भी ढूंढ देबू, काहे वे लेन से नहीं चल रहे। तुम्हें पता है पूरे गांव में नंबर 1 के बदनाम लड़का हैं जी, है क्या नहीं है? जा बात तो सही कहा, लेकिन यार सुने में अच्छो नहीं लगत यार, मतलब कहबे को जो हम आवा है। का कहते हैं, देखिए अब जैसी समस्या आ जात, जैसे मोड़ आ जात, वो मोड़न पे वही हिसाब से चलने आउत हैं। देखो सफेदी आ गई, हम तो ई के कहते सफेदी में अच्छो ना लगो। हेलो, सब सही है जी, जैसो कान है सो कान दो, हमें तो अपने मन को करने, अपनो घर चलाउने हमें। ऐसो लुगाई ले, ऐसो घर चले जाना नहीं। बगैर लुगाई के आज लो काऊ के घर चले हैं। बहू ले आउते सो ना घर चलतो। अरे तो बे ससुर लेन से तो चलबे। जा बात तो तैं ठीक कहा। जाई बात तो मुने समझाओ कि बेटा हो लेन से चलो तो कम से कम के तुम्हारा कक्का ब्याह बंद कर दे। बा बात तो सही कहा, तुम सही कहा। हाँ, तो जाई बात तो मुने समझा लियो, ठीक है? ठीक है, जैसा तुम्हें दिखा सो तुम करो भैया। How, how, how. बता तो ये शर्म नहीं लगी? अध बूढ़ा हो गओ, इन अध बूढ़े में ब्याह कराओ, भतीजन के कराउते तो सबको अच्छो कहतो, मजा तो अच्छा लगो सो करो, मोए कहा करने के घर को में हटाए। जा कही। जो कहो तुम्हें औरो हाँफ, हाँ तो गधा हो रहा, सो गधन कैसे हाँफ गए? का औरो? नहीं आओ समझ में। का? ई की आए लुगाई, तुमने बना दई हमन की बाई। काऊ की ला होय, ऊको नइयां पता, बाकी तुमन की काकी या काकी, समझदारी से बात करियो। जा कही कक्का, ऐसो है कि बड़े प्रेम से ईको कहा दो के संगे, का है कि यहाँ 4 साल हो गए। हाँ, हमन सुधरे जात, सुधरे जात बिल्कुल, जो कहो तुम, हमन देखो जैसो बिगाड़त में टेम लगत, ओसी तन तन सुधारत में टेम लगत। आज हमन तनक सोच के आ काए बोलत कनो नइयां कक्का के सामने अब। हाँ। रोवर आनंद है, मैं हो जा तू, कद हम फांसी लगाए। जैसी हम कहें सो कहो, साजे रास्ता चलो। तुम कहो, तुम कहो के हम आओ, सो मैं। मन्ने नइयां बेटा, हम तो जा कहत के कछु ऐसो कहो के नाम होवे गाँव के, चार आदमी तुम्हारे बैठबे आवे के ऊको लड़का इत्तो समझदार है, ऊ लो बैठन दे हमें। ऐसो कह गाँव में नाम के बिल्कुल ना रहे बदनाम। बस बेटा, मोय जाई आशा लगी है कि इत्तो नाम तुमन कबे कमा लेबो। हाँ, जल्दी कहवा दो तो ई के। देखत हैं अब हम क्यों। देखबे है, कह कोने एक दावा दुल्लू देखबे है, जाने फिर ब्याह ते होने। अबई को अबई भा जात, 5 सेकंड में। ऊ के संगे, वही ससा हम मताई के संगे है कन्ने। अबे कै की मताई? ई की बनी रही लुगाई, अबे बना ली तुमने मताई। तो अब मताई बनी, तो अब मताई बने बा, ठीक है? तुमन के लाने आंगे हम वह देख दें, वो कबे? जब तुम अच्छो रास्ता अपना लो। का करने? ऊ जा माए बे। जा सो जान दे सास को, मैं जावे, हमें नहीं है मतलब। काय कक्का, जैसे लगत बस में धक्का ओसी हो गई तो यो माए। नहीं ये बनावा फिर रो कमाए। हम जैसे हैं अपने लाने हैं ससुर हो, ठीक है, कम से कम कोऊ के टुकड़न पे नहीं पले, हम कर रहे अपनी दम पे। तुम सुधर जाओ, हमन सुधर जा। ऐसो है कि ऊको कहवा दो, ऊ मैं ना जा बिना फालतू में। नंतर जिद्दैल है, तुम्हें पतो है, वहीं यूं कह देने, देखो ना। देखी जे, देखी जे। देखी ना जे, नंतर तुम्हें एक आध दिना जे है दे के हम बदगा दें। और बेटा, का हाल चाल? अब का है, बिगड़े हुए हाल चाल हैं। बेटा, बिगाड़बे में सार नहीं है। सुधारबे में है। सुधारबे में है सार। अब जा कही, टेम टाम पे देत रहत तुम्हारी। का? रोटी का की? अब्बा ना पूछो। काई? काकी पहुंच जाती झांसी तो सही रहतो। काय ऐसी बात काय कर? कक्का को मर्डर कर दे हम आज, मर्डर के खुद मारे। ते चल तो सीधो। जा बता बेटा, जो काय पे है तो नाराज हो रहो। अरे अब तुम्हें का बताएं, तुम तो वह गोवा के बाप को लुगाओ। नहीं, मैंने जो तो बात मैंने सुनी थी। का? कि तो कक्का काकी कर लिया। हाँ, सो कर लिया। वो कछु तो नहीं सुनी। हाँ, वो कछु नहीं सुनी। नहीं सुनी जाए, तो मैंने तो कही थी यार, बुढ़ापे में अच्छी नहीं, इल्ला कन के लाने कर लिया तो अच्छा रहा तो। वो कछु नहीं सुनी तो राम राम। अरे हाँ, सुना तो। हाँ। तुम्हारे फिर दोई ब्याह पाठा से, हाँ। तुम दोई जने बेटा सुधर जाओ। सुधरे तो हैं, इसे ज्यादा सुधरने। अगर तालाब में एक मछरिया गंदी हो जाए ना, तो पूरे तालाब खां बर्बाद कर दे। वैसे नइयां हमन। तो वही है कात बेटा का एक दिना में नहीं है कछु। अब तुम आज से सुधारबे की लेन में आ जाओ, ऊ कक्का दुनियन खा डुबवा दे लगवाई। अरे तुम आज शांत तो रहो, वैसे ही तो हमारा मूड चढ़ो, जोन गली जात हो, गली जाओ। बताओ इन्हन की समझ में अबे नहीं आ रही है। अरे बेटा, हाँ, सुधर जाओ। ऊ कक्का ऐसो लेन पे आ जाए कि तुम्हारी दोई बहुएं ऐसी ले आए कि हम का बताएं। ससुर हाँ अपने मन के फिर रहे, लुगाइयां ना रोज फिर रहे। ऊ कक्का हाँ खोई धर रहे। बाय बात तुम खुद हो। बेटा, एक्टिंग में कोनो कमी ना रहे, ठीक है? हाओ। हाओ तो कहे, अगर मोए लड़का सुधर गए, तो मैं रामदी जिंदगी एहसान बिल्कुल अपने माथे पे धरे रहूं। हाँ, तुम टेंशन न करो, हम सब वैसे ही करें जैसो आपने कही है। हाँ, तो जो आगा है अपना घर। हाँ। चलो भीतर। ये कुलच्छन है, पाषंड, शर्म नहीं लगी? ओए, मुँह समार के बात करिए, ठीक है ना? काकी आ तोई, ठीक है? सही तो है कह रहा। ओ, ते भी शांत, ठीक है ना? काकी लगा तोसे बड़े पद में है, ठीक है? जा कही आज तो लगी काकी, और कल का लगती ऊकी? कल लगते जो सो लगते। समझ जाओ, कहा नंता ऊ 4-5 दिना से रोटी लो नी उने खाई हुए, मऊ हो जात बिना सो मार जा, सो मार जा, कौन हमारी मांग में छपो? सही है काकी, जय हो तुम्हारी, चाट लो हमारे भज्जा। हाँ। ले जा, ले जा भीतर। अच्छा, जे भी आ गई। हाँ। हाँ, चलो, चलो। हाँ, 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 रुको, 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 ए, ए, देई पार नहीं, देई पार नहीं। जो का लगो होवे, जो का मचो। चलो, चलो। रहन दे, रहन दे। का करने का, का करने बता। बोल, अब का करने? करम फूट गए कक्का, ले आओ दूसरी काकी, करम फूट गए। करम हमारे फूट गए बेटा हरो हमारे। तुम तो रसगुल्ला खाए, साफ साफ रसगुल्ला लगे खाबे, हमारा कचरा ही रसगुल्ला दे दो। हमने का कही थी बेटा हरो, छेना के खवाबू रसगुल्ला, अगर हमारी कही करो तो। उठाए। घिची मसक दा घिची। ए, घिची के। शांत रह तनक। कछु नहीं करने कक्का, तोई जय हो जा। सुबह सुबह से यहाँ पड़ रहा है पाँव। तनक सुन ले, पड़ ले पाँव। एक ही निपटवा दे जा खाच का है, हाँ, सही। हाँ, देखिए, हमन सुबह से नंता अबे लो एक फंस जाने तो दारू को क्वार्टर, दतोन कर रहा है। अबे वो देखने। हाँ, अब नहीं देखने यहाँ। दिखावे? हाँ, अब नहीं देखने, अब नहीं देखने। हाँ, जे कोई मुँह देख लें तनक। उगाल ली, उगाल ली अब। ते का कर रही ते? शादी हुई हमारी, मुँह संभाल के बात करो, ठीक है ना? एक थप्पड़ दे, समझ में आ जाए। जे का, जा हमारी लुगाई, या हमारी। तोई लुगाई, सास के काकी क्या? काकी मताई समान होत, समय के। देख ले, जाओ मत देख ले। कक्का तोई जय हो जा, हे राम धई, बहुत गड़बड़ हो जाए। पाँव पाए। दो ही जने फंस गए अब जाल में। अब तो सुबह से पिए तो लते जो ना पिए। अब ना पिए जिंदगी में। मैं कत के जो काम पे ते के, चाव काट लिया। ऐसी दतोन कह जाए। चाव काटने। गोबर डावे। गोबर नहीं डालने, गोबर डावे तो हैं। चाव काटने, निदाई करने, हाँ खेत को पूरो करने तुम्हें। हाँ, पूरो कहें। और घर को, सब्जी भाजी को भी चलाउने तुमन, हाँ। जाई लुगाई देबो, अंगने आ सो सब चलावे। तनक दूर भाई हो जाओ खड़े अबे। हाँ, फैसा। ए, हट। चल। सब कहें हमन सब ई से। हाँ, कक्का तोई जय हो जा। पाए पाँव। जा कही, सब कहें, सब कहें। तोय हाथ जोए, तोय पाँव पाए, तोय काका कहे। सब कहें, सब कहें। तो एक काम कहत बेटा हो, जे तो ठीक ही है, इनसे साजी जिंदगी परी देबो तुमन के लाने, लेकिन एक महीना, पूरो पूरो एक महीना हमें ऐसो डेमो चाने बनो, ऐसो चाने कि कोनो भी बात जानी ना जावे दोइयन से। हाओ, हाओ, चलो, चलो काट लिया तो। चलो, चाव काट लिया। ठीक है तो चाचा, हैं, जा भीतर। हाओ, हाओ, चले जाओ। आजा। उन्होंने अब तो समझ में आ गई। अबे नहीं आई बेटा, जाओ अबे तुम भीतर जाओ। अबे हमें कहे चलन दो जैसो जैसो हम कर रहे। हाँ चाचा जी। पटक दे। जा कही, अब चल कक्का लो पूछे। आज से अपना बिल्कुल भी गलत राह पे नहीं चलने। आ कक्का से काम पूछे, का करने। कक्का? काय? अब कौन काम करने? देखो, चाव हमन काट लिया। काट लिया है? आओ। शाबाश बेटा, शाबाश। अब जा कही? हाँ। एक जने तो जाओ सो बैतन धो, और एक जने जाओ तो गोबर ढोबे छेनन को। आओ तो हम बैतन धोबे जाए। अरे, तैं बिल्कुल ना चराई। लुगाई के लाने कर रहे काम, कक्का दे रहो मोखा दाम। अब का करिए ओ भगवान, लुगाई चाने मोरे राम। अब जो जो कक्का के कभऊ नहीं करने गलत काम, बस कक्का जैसो बनाउने नाम। जे धोब गए बैतन। अच्छे से झाइए। कक्का ए। झाए, का देख रहा? भग जाओ बेटा, इते भग जाओ। भग जाओ। झाओ नहीं, अबे झार लेन दो पूरो। झाओ जात है। आज तुम्हारा एक महीना पूरा हो गओ। आज तक हमें कोनो ऐसी समस्या नहीं आई है कि कोऊ ने गांव में हमें टोको होए। जी ने कई सो जाई कई कि आया पैसो, कौन सा जादू करवा दा हो, कौन से बाबा गुनियन से मिलवा जुलवा दा, जो कि अब तो बहुत शरीफ बन गए। जब दिल पे बीतत हो, जब ही समझ में आउत। तो बेटा हाँ, अब तुम्हारे लाने एक खुशी सुनाइए। हाओ। हाँ, खुशी के लाने तो दुखी हैं। सुनो, इते आइए दोई जनी हो। आओ, आओ, जल्दी आओ। तो बेटा, आज तुम्हारा एक महीना पूरा हो गओ। आज के बाद हमारे मूड़ पे धर दोई जने हाथ के ऐसे ही चलो। ऐसे ही चलें कक्का राम धई। जाए कही बेटा। कक्का जो का कर रहे? काकी को हाथ हमारे हाथ में? हाओ बेटा। देखो तो दाऊ, कक्का सिटिया गए। हाँ, कक्का सिटियाओ ना, ऐसो है जैसी कही थी वैसे ही हो जान दो। दूसरी ले आओ नई बाई। जा बताओ बेटा, तुम कछु दिन पहले, दो चार महीना पहले, तुम दोइयन को कछु हतो संबंध? हतो सो पहले हतो, अब नहीं है। तो अब काकी को है संबंध। तो बेटा, आज मैं पुई पुई खोल दें। का खोल दें? खोलबे हाँ, का कौन भुसा की भक्कू गा सो खोल दें। जाए कही बेटा, तुम इतने बर्बाद हो गए थे, तुम इतने बर्बाद हो गए थे कि तुमन की आंखन में बर्बादी सिवा कछु नहीं दिखा रहा तो। कर्जा पैदा चढ़ गो तू। हाओ, एक दिन तुमन बात कर रहे थे। हाओ, कर रहे थे। सो पे हमने तलाशो इन्हन हो, दोइयन हो। फिर इन्हन से हाथ बिनती पाँच कई जो कछु करने थी, वो इन्हें लुभा ले आए कि बेटा, हमारा घर समाएबो तुम्हारी दोइयन के हाथ में है। सो इनने हमारी कई कई, आज तुम समझ गए, तुम अच्छे रास्ता पे आ गए। तो बेटा, हमारे ऊ दिन भी, वही दिन से हमने इन दोइयन के लाने बहू स्वीकार कर ला तू अपनी। तो आज भी बहू वही है, बाकी तुमन की नजर में हमने काकी बनाओ, इन्होंन के लाने काकी मताई। जा बात सही क्या? हाओ। हम नहीं मान सकते ऐसो। सही क्या जा बात? अरे कैसे मान ले? पूछ ले सो उसे। बता दो। सही है जा बात। सही है तो सही है। जा कई कक्का ने अपनी जिंदगी सुधारबे के लाने कितनो कछु कष्ट नहीं भोगोए, और तो सो जा जिद भई रहे। अब रन दे कक्का, अब तो उल्टो नहीं सीधो। कक्का के पाँव पे। ठीक है। दे पल्ले। तुम बस, बस, रान दो, रान दो। अब खुशी खुशी रहो, अपनो घर अच्छो बसाओ, अच्छो चलाओ, ठीक है? जा कई, भैंस ना चाहो, काट लिया जो लो, हम तनक वो नकैया धर लें। आ। हाँ, रोटी बना लीजिए। हाँ। आज भाई जी में शांति मिल गई हमें कि हमारे दोई लड़का अपनी अपनी जगह ठीक हैं। अब भगवान आपने सुनी है हमारी, अब चाहे हमें बुला लो अपने लेकिन अब कोनो दिक्कत नहीं है हमें।